रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना। ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओरे, रायपुर के कोरे कोर, तरी दियना, तरी दियना, ओ परभाती परेवना तोर बोली। अरे तोर बोली निक लागे गजामूंग तोर बोली। देख देख के टूरी, देख देख के, हाँसे रे टूरी मोला देख देख के, देख देख के टूरी, देख देख के, हाँसे रे टूरी मोला देख देख के। आगू आगू रद्दा ला ओहा छेंक के, आगू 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 मा रद्दा छेंक के। क्या फांस तो? देख देख के, मोर पत्नी खड़े। धर्म पत्नी। हाँ, मोर पत्नी भी साथ आए। जी। तो अगर मैं आप सब तक मैं गीत संगीत पहुंचाथों ना, तो पहली कुछ कुछ चीज ला मैं अपन पत्नी ला भी सुनाथों कि कैसे लगी सर गाना चाहिए? हाँ। नेमा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। ये प्रहसन करे, बतौर अभिनय करे। और मैं ओमेगा 1985 में मैं हल और बंदूक फिल्म के ऑडिशन दे रहे हों खुद। अच्छा। हंसाथे रे, कभू रोवाथे रे, ये रोग हा मया मोला बड़ सताथे रे, अब्बड़ सताथे। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पताल खोर। नमस्कार, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हैं सीजी नेटवर्क। ये जो गाना गावत रहे हों, हमारे बाजू में खड़े हैं सुनील सोनी जी। तमाम बहुत सारा गाना छत्तीसगढ़ के वन ऑफ the best गाना गाने सिंगर में से जाने जाथे। लगभग लगभग सर 1000 प्लस गाना होगिस होही आपके खाता में। 5000 से ऊपर गीत है। और बचपन से लेके अभी तक तो मैं गिने नहीं हूँ, लेकिन आप सब भी मोला याद दिलात हो। जी। मोर कमेंट्स बॉक्स में मोला देखे ला मिलथे, आपके फलाना गाना भैया ओला सुने बहुत अच्छा लगे। सब पुराना पुराना, 20-20 साल पुराना गीत मन ला आप चैनल वाले मन भी कभी कभी डालथे। जी। मैं बाल मंदिर से गीत गात हूँ। 1983 से शास्त्रीय संगीत के विधिवत शिक्षा ले हूँ। जी। और नवा पीढ़ी के जो लइका मन है, ओला कहना चाहूँ कि अपन माता पिता के सपना ला पूरा करना है तो कुछ बनना है। अगर संगीतकार बनना है, गायक बनना है, डॉक्टर बनना है, इंजीनियर बनना है, तो जो भी दिशा में आपके लक्ष्य प्राप्ति के संकल्प है, जी। लक्ष्य लेके आप वो रद्दा में रेंगना, जी। और वो रद्दा में प्रशिक्षण लेना चालू करो, आप ला सफलता अवश्य मिलही। थकना नहीं है, पूरा जुनून और ऊर्जा के साथ आप ला ध्यान देना है। शुरुआत करथन अब इंटरव्यू के थोड़ा से आपके गाना से, रानी के फुंदरा गाना से, तो हुक लाइन गुनगुनाते फिर आगे बढ़थन। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, लछना के ओरे ओरे, रायपुर के कोरे कोर, तरी दियना, तरी दियना, ओ परभाती परेवना तोर बोली। अरे तोर बोली निक लागे गजामूंग तोर बोली। मैं जब गाना सुनथों, बहुत सारा गाना सुनथों, जब गाना में तीन मूवमेंट, हम गाना में जब कोई भी गाना सुनथन, तो अपन ये वाला लेफ्ट कंधा और राइट कंधा ऐसे ऐसे उठे के चालू हो जाथे। वो ये वाला फील हवे गाना में। तो कैसे कंपोजिशन वगैरह तैयार कैसे करे और ये म्यूजिक के थोड़ा सा डिटेल बताते हो। हमर जो गीत संगीत है, ओमे पावर है, जी। अद्भुत पावर है। जैसे कि हमर बोरे बासी में जो पावर है ना, विटामिन है ना, जी। वही पावर हमर संगीत में भी है। जो पावर हमर छत्तीसगढ़ के शुद्ध हवा, मीठा जल में है, वही पावर हमर बोली भाखा संगीत में है। जो पावर हमर ठेठरी खुरमी में, नो एक्सपायरी डेट फूड, जी। तो ये सिलबट्टा के पीसे के चटनी के जो स्वाद है, मिट्टी के खुशबू वाले जो प्रत्येक चीज, मैं छत्तीसगढ़ के बखान करना चाहूँ ये चीज में। और महतारी हमारे राज्य ला कहे जाथे का? जी। तो जे नारी शक्ति के नाम से, महतारी के नाम से हमर छत्तीसगढ़ महतारी है सुंदर, वही सुंदर जगह में हमर संस्कृति भी वही सुंदरता के साथ फलत है, फूलत है, आगे बढ़त है। अब पूरा समूचा विश्व में आज रानी के फुंदरा में रील बनत है। मोर लिए बहुत परम सौभाग्य के बात है। इस चैनल के माध्यम से मैं आप सब ला ये भी कहना चाहूँ कि आप सबके मैं हृदय से आभारी हूँ, हृदय के रग रग से आप सबके मैं आभारी हूँ। ये चैनल में आप सब मोर इंटरव्यू अगर सुनत हो तो आगू भी इसने मया दुलार मोर हर फिल्म के गीत संगीत ला दुहू संगवारी हो, काबर के मोर हर गीत संगीत में ना एक पारिवारिक वातावरण के माहौल रहिथे। इन्वायरमेंट। मैं द्व्यर्थी गाना कभी बनाए के सोचों नहीं। जी। और मोर छोटे बहिनी मन मोर गीत संगीत ला सुन सके। जी। ये मोर टारगेट रहिथे कि मोर छोटे बहिनी जो है, स्कूल के पढ़इया लइका मन और पूरा परिवार मोर गीत संगीत ला सुन सके, तो मैं ही सृजन करथों। चाहे वो सतीश जैन जी के फिल्म हो, मनोज वर्मा जी के फिल्म हो, आप मन सुकवा में भी वही माहौल देखत हो। मोला कई झन पूछथे कि आपके गीत संगीत थोड़ा अलग रहिथे भैया, बहुत मजा आथे, बार बार हमन सुनथन। ये आप सबके मया दुलार है संगवारी हो, अइसने मोर गीत संगीत ला बगरात रहू, महकात रहू। अच्छा, एक ठन बात हवे, अभी वर्तमान परिवेश हवे, 2025 के समय चलत हे, ठीक, अगर हमन 20 साल पहिली जाबो तो वो फिल्म इंडस्ट्री के दौर अलग रहिस हे। संघर्ष हर कोई ल करे ल पड़थे, अगर संघर्ष नहीं तो फिर है ही का। मोर छत्तीसगढ़ी भाखा के जो फिल्म रहिस हे मोर छइयां भुइयां, जब सन 2000 में रिलीज होइस, ओखर पहली भी मैं कम से कम, कहना चाहूँ कि छह सात मूवी में, और मोर बचपना जो होय हे 1985 में मैं हल अउ बंदूक फिल्म के ऑडिशन दे रहे हों खुद। अच्छा, जी। दुर्ग में फिल्म के निर्माण होत रहिस हे, जेमा विश्वजीत हे, मुंबई के बहुत बड़े कलाकार, मजहर खान, और छत्तीसगढ़ के भी एक दो कलाकार रहिस हे ओमे। तो मैं, मोर पापा मोला साइकिल में बैठार के फिल्म के ऑडिशन में लेगे रहिस हे, और मैं उस समय लोकगीत गा गा के मंच के प्रस्तुति दंव। और एक टीम रहिस हे छत्तीसगढ़ के माटी, ओमा मोर पापा ह प्रहसन करे, बतौर अभिनय करे, और मैं ओमे गाना गांव। हमन रात भर गाना गान, एंजॉय करन। तो ऐसने तो एको ठन गाना कुछ याद होही जहन में, जोला आपके दिल के अभी तक करीब होही वो समय के? वही तो गाना हरे, काने मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल, ये ले। मैं बचपन से गात रहे हों वो गाना ला, आप तक पहुंचायो कब? सन 2006 में। मतलब लगभग 1983 के दौर के से जब गात रहे तो वो टाइम के गाना हरे आप? मैं बोलत हों ना आप ला कि एक 24 घंटा पुराना बोरे बासी के पावर कितना होथे। जी। तो वही मैं आप ला बार बार कहत हों, छत्तीसगढ़ के खान पान, छत्तीसगढ़ के रहन सहन, जी। छत्तीसगढ़ के मीठा जल, शुद्ध हवा, इहाँ मीत मितान के मया पीरित, अउ कोनो रोगहा कहि देथे ना, तेनो मयाच हे। मयाच हे। काबर के रोगहा कतका बड़े गाली हे, आप बताओ। कोनो रोगहा शब्द के इस्तेमाल हमर छत्तीसगढ़ में ही ज्यादा हे। अभी दाई मन कहि देथे, "जान रोगहा" की। जी। लेकिन हमन बुरा मानथन। ले काबर कि इहाँ के गारी गिल्ला म घलो मया पीरित हे, आशीर्वाद हे। तभे तो मैं गाना बना रहे हों जी। कभू हंसाथे रे, कभू रोआथे रे, ये रोगहा मया मोला बड़ सताथे रे, अब्बड़ सताथे रे। तो मैं आप सब ला कहना चाहूं कि मया पीरित के संसार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ महतारी के बोली, भाखा, संस्कृति अउ रहन सहन, इहाँ के खान पान, इहाँ के तीज तिहार समूचा विश्व में अद्भुत हे जी। अच्छा, एक ठन बात मोला पूछना अउ आज सब फॉलो करत हे। जी। अमेरिका वाले मन भी बोरे बासी खाना चाह करे ना। छत्तीसगढ़िया मन जो हाँ, तो सुकवा फिल्म ला 10 जनवरी के पूरा परिवार समेत आहू। अउ हमन अपन पूरा परिवार लेके आत हन। अपन सीट ला पहली से बुक कर लेहू, काबर के भीड़ बहुत हे भाई। एक ठन मोर जहन में सवाल रहिसे, छत्तीसगढ़ के 80% फिल्मों में जो है सुनील सोनी के आवाज ज्यादा सुनाई मिलथे। हाँ। ये तमाम जो निर्माता हे छत्तीसगढ़ के, डायरेक्टर हे, ये मैं भाग्यशाली हूँ कि ओखर मन के पसंद हों। और सबले बड़ी बात तो आप छत्तीसगढ़ वासी के, समस्त छत्तीसगढ़ ही नहीं, जहां भी मैं भारत के हर कोना में गीत गाय ल जाथों, तो वो वहां मोर पहली पसंद रहिथे मोर छत्तीसगढ़ी बोली भाखा। इहाँ के गीत मन ला मैं जब भी मैं उड़ीसा गेंव, बेंगलोर गेंव, शिमला गेंव, गुड़गांव गेंव, दिल्ली गेंव, हैदराबाद गेंव, भारत के हर कोना में लगभग मैं अपन छत्तीसगढ़ी गीत ला प्रस्तुत कर चुके हों जनता जनार्दन के सामने। तो जब मैं अपन यहाँ पूरा रमा लिए हों, तो यहाँ के निर्माता, निर्देशक मन मोर जुनून और मोर कला ला सराहना देथे और मोला काम देथे और मोला काम दे के साथ साथ मोर ये जिम्मेदारी भी देथे कि मैं आप सबके लिए नवा कलेवर में प्रस्तुत कराऊं, नवा अंदाज में छत्तीसगढ़ी गीत संगीत ला लावां। तो ओला मैं अपन बहुत जिम्मेदारी से निभात हूँ और ये जिम्मेदारी आप सबके मया दुलार के प्रतिफल है। काबर कि मोला एहसास होथे कि मैं छत्तीसगढ़ में ना पावरफुल चीज आप सबके बीच लाऊं। हाँ, और यही तो पावर है हमर। देख देख के गाना घलो बहुत चले। देख देख के गीत है, और अभी झमाझम है, झमाझम नाच लेतेंव ना, बहुत अकन गीत है। जावत जावत एक ठन अभी टीना टप्पर के गाना है, वो भी झमाझम है। अभी दंतेला फिल्म आही, ओकरो गीत संगीत ह कमाल है। आप सब ला कहना चाहूँ, ये चैनल के माध्यम से गीत संगीत ला तो आप कोई भी चैनल में आप जाके सुनहू, लेकिन ये चैनल के माध्यम से मैं आप ला सब ला ये बात बताना चाहत हूँ, मोर इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़इया लइका मन ला, जेनखर माता पिता के सपना रहिथे कि मोर लइका डॉक्टर बने, इंजीनियर बने, नासा में जाके वैज्ञानिक बने, बड़े बड़े सपना, वो सपना ला तो पूरा करना ही संगवारी हो। लेकिन ये महतारी के कोरा में हमन जन्म लेन ना, तो ओखर भी कर्तव्य ला निभाना है। जी, बिल्कुल सर। अब कैसे कर्तव्य निभा पाबो? हमर बोली भाखा संस्कृति ला आगू बढ़ा के, ओला शेयर करके, अउ छत्तीसगढ़ी में गोठियाबो, बोलबो, अउ सुनाबो घलो। सुनाबो घलो। तो संगवारी हो, कुछ संकल्प जरूरी है जीवन में, वही संकल्प से हमर छत्तीसगढ़ अउ तरक्की करही अउ समूचा विश्व में महकही बगरही। यही मोर शुभेच्छा है। आप मन डॉक्टर इंजीनियर जरूर बनो, लेकिन ओकर साथ साथ छत्तीसगढ़ी बोली भाखा ला पूरा समूचा विश्व में फैलाना है, यही मोर प्रण है। जावत जावत में आप देख देख के गीत ला सुना देते हो, फिर अपन मन विदाई लेथन। रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, देख देख के। देख देख के टूरी, देख देख के, हाँसे रे टूरी मोला देख देख के, देख देख के टूरी, देख देख के, हाँसे रे टूरी मोला देख देख के। आगू आगू रद्दा ला ओहा छेंक के, आगू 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 मा रद्दा छेंक के। कोन ला देख देख के हाँसत रहे हो आप मन? ये जो गीत है, मैं स्वयं लिखे हूँ और आप सब ला चैनल के माध्यम से ये भी बताना चाहूँ, बहुत झन ये गीत के गीतकार ला भी पूछथे, लेकिन मोर एक अउ नाम है चंद्र प्रकाश भारद्वाज। जी। तो आप सब ला कहना चाहूँ, चंद्र प्रकाश भारद्वाज कोनो नहीं है, चंद्र प्रकाश भारद्वाज मैं ही हूँ। अच्छा। और मोर गोत्र है भारद्वाज और मोर पिताजी, मोर माता और आप सबके मया दुलार है कि मैं कुछ नवा करे के कोशिश करथों और वो गीत ला भी आप मन बहुत पसंद करे हो। बहुत अकन गीत है मोर रचना में। अभी देख देख के मोर रचे हुए है, अभी सुकवा फिल्म में भी मोर गीत लिखे हुए है। कोन ला देख देख के आप हाँसथो? देख देख के मोर पत्नी खड़े। धर्म पत्नी। हाँ, मोर पत्नी भी साथ आए। जी। तो अगर मैं आप सब तक मैं गीत संगीत पहुंचाथों ना, तो पहली कुछ कुछ चीज ला मैं अपन पत्नी ला भी सुनाथों कि कैसे लगिस एला गाना चाहिए। हाँ, तो कुछ तो आप भी ये सब चीज ला पूछत हो का? आप तो कुछ पूछत हो का? जी। अपन बहिनी से, अपन पत्नी से, अपन माँ से कि ये काम ला करो कि नहीं, तो वही तो महू करथों यार, कोई अलग थोड़ी करथों। और आप ला पूछना ही चाहिए कोई भी काम करे के पहली, काबर के आपके परिवार ही आप ला सही डिसीजन की ओर ले जाथे कि आप ला करना का चाहिए। तो मोर पत्नी है और मोला बहुत हेल्प करथे, संगीत में एमए है और सुगम संगीत में भी खैरागढ़ से कोर्स करे है। जी। और मैं कहता हूँ कि आप भी अगर कुछ करना चाहत हो तो पढ़ाई लिखाई में फोकस करो और आगू बढ़ो। मैम, आप धर्मपत्नी हरो, धर्मपत्नी के तौर में सर के कौन सा गाना पसंद है आप ला? मोला एकर हर गाना पसंद है। ये तरफ जो दिल के करीब सबसे ज्यादा होही? सब गाना करीब है, काबर कि ओकर मेहनत। आप एमएम संगीत से एक ठन सुना देते हो। नहीं, नहीं, गाना तो यही गाथे। यही गाथे का, बस सुनना, कंपोजिशन आप लोग सुनाते हैं। तो कोई तो गीत पसंद होही ना, मतलब एकदम से? अभी तो एकदम वायरल चलत है, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, रानी के फुंदरा ला राजा धरे गहना, ले जा ताल खोर, ले जा पताल खोर, रचना के ओरे ओर तरी दियना, तरी दियना। कंपोजिशन ऐसे बनाओ कि सब झन ला एकदम याद हवे। एक्चुअल ना, हमर जो वही बोले ना, लोकगीत में जी। बहुत ही पावर है और लोकगीत से हमन बहुत कुछ हमन प्रेरणा लेके वो गीत ला आप सबके समक्ष पहुंचाए के कोशिश करथन। वैसे ही आपके दिल में बसे हुए लोकगीत ह, और छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जतका लोकगीत हे, ओमन बहुत ही, मतलब, आप ये कहना चाहो कि अत्यंत प्रिय लगथे। तो वो मोला भी बहुत प्रिय हे, और फिर से ओला आप तक पहुंचाथन हमन गीत गा के, तो मोला मजा आ जाथे और पूरा छत्तीसगढ़ सराबोर हो जाथे। जी बिल्कुल सर, आप मन के बहुत बहुत धन्यवाद, आप मन इंटरव्यू पे आए। Thank you. संगवारी हो, आप मन ह ये इंटरव्यू अगर देखत हो तो ये गोठ बात कैसे लगिस, अपन नीचे कमेंट सेक्शन में अपन राय व्यक्त कर सकत हो। सुनील सोनी जी से कोनो गोठ बात करना है तो अपन इंस्टा पेज में अपन डीएम कर सकत हो, सवाल अगर उचित रही तो जवाब मिल जाही। सुनील सोनी 26 जेन। मिल जी, बिल्कुल आप ला जवाब। अगर आप ला सीजी नेटवर्क से कोनो प्रश्न हवे तो आप मन हमन ला भी डीएम कर सकत हो। तब तक ले बने रहो सीजी नेटवर्क के साथ। कैमरा पर्सन केशव के साथ मैं गुलशन देवांगन। जय जोहार, जय हिंद। जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़।